प्रणाम, अभिनंदन, हार्दिक स्वागत सभी का, सबको प्रणाम, जय हो। मोहन कृति पटल में आज फिर 1762वें ब्याह में और पचू साल 352वीं ब्याह छे। एमा हमार उपस्थित हमार संयोजक महोदय आदरणीय जो प्रणाम छो और हमार हल्द्वानी बा जोड़े प्रकाश तिवारी जी उनको प्रणाम से स्वागत छो और जालंधर बा जोड़े हमार ललित तिवारी जी प्रणाम से स्वागत छो और इलाहाबाद प्रयागराज में जोड़े विवेक जी का प्रणाम से स्वागत छो। विवेक जी हमार कुमाऊनी प्रोग्राम चल रहा आजकल यो तीसर ब्याह छो हमार कुमाऊनी प्रोग्राम है। तो सबसे पहले एक सरस्वती वंदना बड़ी शुरुआत करी जो है, तब तक लोग जुड़ते रहे। हमारे बीच खिलानंद वरिष्ठ साहित्य आदरणीय खिलानंद जी को प्रणाम छो और स्वागत छो। तो बंशीधर पाठक जिज्ञासु जी मके एक कविता बड़ी भल लगे सरस्वती वंदना, तो मैं बंशीधर पाठक जिज्ञासु जी रचना छो। तो ये बड़ी हम शुरुआत करनो, तब तक जुड़ते रहे रोल। फिर यार जो तैयार है या फिर ये बात तुम्हारा नंबर और जुड़नी रही। जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, तेरी जय जयकार मैया तेरी जय जयकारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, तेरी जय जयकार मैया तेरी जय जयकारा। ज्ञान का उजावतिल दुनिया में फैलायो, बबरिया लोगों घणी बटल बतायो, ज्ञान का उजावतिल दुनिया में फैलायो, बबरिया लोग घणी बटल बतायो। विद्या बुद्धि मट बिरे अज्ञानी लतारो, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, तेरी जय जयकार मैया तेरी जय जयकारा। चर सपूत वाल्मीकि और कालिदासा, महाभारत रचनिया महाकवि व्यासा, चर सपूत वाल्मीकि और कालिदासा, महाभारत रचनिया महाकवि व्यासा। ग्रंथ जनर ध्यान लग बाँचे छो संसारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, तेरी जय जयकार मैया तेरी जय जयकारा। और ले भक्त तेरा तुलसी सुर मेरा, और ले भक्त तेरा तुलसी सुर मेरा, तेरा गुण गगबेर अमर कबीरा, तेरा गुण गगबेर अमर कबीरा। तेरी माया को कल लनी पायो के पारा, जय जय माता सरस्वती जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा। विद्यालय बुद्धि ल ज्ञान ल तोए, भाषा ल बोली ल तान ल तोए, विद्यालय बुद्धि ल ज्ञान ल तोए, भाषा ल बोली ल तान ल तोए। पीछे माता सरस्वती मोहिली गिदारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा, तेरी जय जयकार मैया तेरी जय जयकारा। रिद्धि सिद्धि पीछे माता ताप साप हारे, तेरे कृपाल कर्म हुनि पुण्य लाभकारे, रिद्धि सिद्धि त्रीछ माता त्रीछ ताप साप हारे। तेर कृपाल कर्म हुनि पुण्य लाभ कारे। अमरल बैण होली बेड़ा कर ली पारा। अमरल बैण होली बेड़ा कर ली पारा। जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा। जय जय माता सरस्वती तेरी जय जयकारा। सभी बहनों, हमारे बीच में हमारे वरिष्ठ साहित्यकार गोपाल बिष्ट जी उपस्थित है। गोपाल बिष्ट जी का प्रणाम छो, स्वागत छो। हमारे बीच में डॉक्टर निर्मल पंत जी उपस्थित है, उनको प्रणाम छो, स्वागत छो। और यो क्रम का अगल बढ़ाते हुए मैं हल्द्वानी जनवक्षी अब और हल्द्वानी पे बोलो ना आदरणीय तिवारी जी का। तिवारी जी स्वागत छो। और हल्द्वानी हाल चाल ने बताओ, कैसे रे मौसम सब? धन्यवाद पांडे जी और डॉक्टर निर्मल पंत जी को नमस्कार। जितने लोग भी मंच पर जुड़े हैं सबको नमस्कार। और आप कह रहे हैं हल्द्वानी हालचाल सुनाओ कबे, और हल्द्वानी हालचाल के सब जगह हालचाल वाली कविता सुनी दिनों आज। क्या बात है, स्वागत है। स्वागत छो, स्वागत छो। और गिरिजा जी को प्रणाम। कविता शीर्षक है हरी भरी चौमास। आवाज होना चाहिए। हो आवाज साफ है। हरी भरी चौमास, हरी भरी चौमास धरती परण ले हरी है जान। हरी भरी चौमास धरती परण ले हरी है जान। गर्मी दिना में जो सुख पड़ी थी वो सब दूर है जान। हरी भरी चौमास धरती परण ले हरी है जान। गर्मी दिना में जो सुख पड़ी थी सब दूर है जान। जा जा माट धूल छी घाय जाम्बे हरी है जान। जा जा माट धूल छी घास जाम्बे हरी है जान। हरी भरी खेत बाग बगीच देख मन ल हरी है जान। हरी भरी खेत बाग बगीच देख मन ल हरी है जान। डाउ बूटी सब जवान है जानी। डाउ बूटी सब जवान है जानी नई नई पाव है जान। डाउ बूटी सब जवान है जानी नई नई पाव है जान। कीड़ मकोड़ हजार किस्मक, कीड़ मकोड़ हजार किस्मक कतु जीव जन्म है जान। कीड़ मकोड़ हजार किस्मक कतु जीव जन्म है जान। मिनुक छिपाड़ गनेल, मिनुक छिपाड़ गनेल बाण बाणी देखण में शाप। मिनुक छिपाड़ गनेल बाण बाणी देखिनी शाप। बट घटा में पानी भरी रो चारों तरफ छपा छाप। मिनुक छिपाड़ गनेल बाण बाणी देखिनी शाप। बटा घटा में पानी भरी रो चारों तरफ छपा छाप। पाथरू कुण चुंगन है जानी, पाथरू कुण चुंगन है जानी भीतरूपन पानी तोहड़ाट। पाथरू कुण चुंगन है जानी भीतरूपन पानी तोहड़ाट। दिन रात झड़ पड़ा तो चारों तरफ गजरा सुसाट। दिन रात झड़ पड़ा तो चारों तरफ गजरा सुसाट। पाथरू कुट चुंगन है जानी भीतरूपन पानी तोहड़ाट। दिन रात झड़ पड़ा तो चारों तरफ गजरा सुसाट। त्यो तोहड़ में कहला जाओ छत पकड़वे खोर बचाओ। जो तोहड़ में कहला जाओ बचाओ। चारों तरफ घासे घास छट जाओ गडौल लियाओ। जो तोहड़ में कहला जाओ छत पकड़ खोर बचाओ। चारों तरफ घासे घास छट जाओ गढ़ौल लियाओ। जामुन आम शो नाशपाती नई नई रसील फल खाओ। जामुन आम शो नाशपाती नई नई रसील फल खाओ। नाशपाती नई नई रसील फल खाओ। चौमासा रंग ढंग देखें धारक फुल ढुंगम भेजाओ। धन्यवाद। बहुत बड़ी रचना। जब चौमासा पूर्व वर्णन करे तो उमा घसारी वर्णन छु जरूर नई खेल खेल पैदा जानी खेल पीठम पैदा जानी उन वर्णन कर रखो। और चारों तरफ जो हरियाली छ जाए और तरह तरह पेड़ बिल्कुल जवान हो जानी नई नई पाव जाए हरी भरी दिखनी और बिल्कुल यश दिखनी। आजकल जवानी में छन पेड़ पाव बिल्कुल बहुत सुंदर। धन्यवाद आपका। प्रकाश तिवारी जी आप लोगन में शामिल है गई जो हमारे वरिष्ठ साहित्यकार जन बहुत रचना और हर विषय में लगभग लिखेगी तो हल्द्वानी भी साइड है कि स्वागत बहुत। और लगभग हर विषय में लिखते रहो तुम तुम्हारी लेखनी चलते रहो तो। हमारे बीच में दिल्ली पे हसमुख जी उपस्थित है, उनको प्रणाम छो, स्वागत छो, अभिनंदन छो। और यह क्रम को बालम सिंह जनोटी जी 4 पंक्ति चौमास पर, यह बालम सिंह जनोटी जी छन। सोण भदो सणमण झणमण झड़ के ले पड़ी जानी, जेंगड़िया रात हो चमकनी दिन में कहाँ लुक जानी, सुखिया डानों में पानी का छाव किला फूटी जानी, घसारों का कंठ पे गीतों का बोल किला छुटी जानी, गाड़ भिणों में गदुआ काकड़ा लौकी का झाल किला झमकनी, जोड़ मानी ग्वाव दाना गुरु बच्चा डोनी किला जानी, डोरी किला काटनी। तो यो बालम सिंह जनोटी जी चौमास पर 4 पंक्ति थी। तो यह क्रम का अगिल बढ़ाते हुए हम अगिल जनो अपन गोपाल सिंह बिष्ट जी पास। बिष्ट जी स्वागत छो। सम्मानित मोहन कृति पटल के प्रणाम करनो पूज्य मोहन चंद जी हो दंडवत प्रणाम छो। आपको सब लोगों को मैं प्रणाम छो। सब मेरी तबियत अब कुछ ठीक है, सही है, ठीक है। तो चलो टाइम निकल गयो। आज चुनाव टाइम नो मैं नेता लोग लो नहीं, लेकिन सब दल एक जैसा थे, सब एक किस्म बात को नहीं, खास बात को नहीं, क्यों नहीं जब आप लोगों को सुनो मैं गीतों कविताओं पछाड़ आप लोग जाने था मैं व्हाट्सएप नहीं जोड़ खास सुनाओ। चाहे कक दियो बोट धनिया तीने पात छन, चाहे जक दियो बोट धनिया तीने पात छन, भाषणों में सब नेताओं एक अनस बात छन। चाहे जक दियो बोट धनिया तीने पात छन, भाषणों में सब नेताओं एक अनस बात छन। कोई कोई नेता कौन है अब जनता के विश्वास, झूठ बोला हूँ सब नेता छन काशी पासा। कोई कोई नेता कौन है अब जनता के विश्वास, झूठ बोला हूँ सब नेता छन काशी पासा। वोट मांगू हूँ फोटो बजी सबूल जोड़ी हाथ छन, चाहे जक दियो वोट धनिया तीने पात छन। कोई पैंट पैजामे उना कोई उना धोती, कोई पैंट पैजामे उना कोई उना धोती, कोई का कानन तिना अब हिली न गोदीम। कोई वा खाना खाऊं नि जा कतु किस्मा जात छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन। बहुत सुनी हेली नेताओं को फसक पकासा, बहुत सुनी हेली नेताओं को फसक पकासा, बातों में जी जनता कयो उड़ो नियागासा। उसी पहलिया का झूठ वैद जुमला हो हम सबको याद छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन। 5 साल 5 भका यूनी आया यती, अब जती जैसा दौड़ नहीं जानी जती थती। 5 साल 5 भका यूनी आया यती, अब आज बहु देखी नहीं यूया जती थती, आज बहु देखी नहीं यूया जती थती। बिना ग्वाऊ गुस्से जैसा you सब आजाद छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन। तेल गैस दावे की जब सुनू की मत, मोत मोल लेने की हो मेको न्यू हिम्मत। तेल गैस दावे की जब सुनू की मत, मोल लेने की हो मेको न्यू हिम्मत। कशी से तू नंत नक यस जब हालात छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन। गोलियों की कसम खानू देखो नौ मिया यस हाला, गोलियों की कसम खानू मिले देखी यति यस हाला, कहबो तो नोट दिगियों के बने साला। उम्मीद का मिशन खानी बीच मुझे कम से कम 6-7 छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन, चाहे जख दियो बोट धनिया तीने पात छन। कुछ शब्द ऐसी है कि मैं भूल गो सब माची चालू लेखन छे मी। धन्यवाद आप लोगों। बहुत सुंदर रचना, तुम्हार हर रचना बहुत सुंदर होनी। वास्तव में कह कल बोर्ड दियो धनिया तीन पापसन फिर बार 5 साल तक उन्होंने फिर इंतजार करते रह जाए जनता। बहुत सुंदर रचना तुम्हार, धन्यवाद, आभार। और यह क्रम का अखिल बढ़ाते हुए हसमुख जी का सादर आमंत्रित करना। शेरदा अनपढ़ यो चाल इनो लगे दुई दिन का डर शेरुआ यो दुनी में, दुई दिन का डर शेरुआ यो दुनी में, ना त्यारे ना म्यारे शेरुआ यो दुनी में, ना त्यारे ना म्यारे शेरुआ यो दुनी में, तेरी माटे की छान शेरुआ यो दुनी में, तेरी माटे की छान शेरुआ यो दुनी में, के मटे कुछ कान शेरुआ यो दुनी में, के मटे कुछ कान शेरुआ यो दुनी में। बहुत सुंदर रचना छे शेरदान पड़े बिल्कुल जीवन पर। स्वागत है बिष्ट जी। बहुत बहुत धन्यवाद दिनेश जी। सभी उपस्थित मोहन कृति पर उपस्थित सभी प्रेमियों को प्रणाम कर लूं, नमस्कार करूं, दीर्घायु करूं। आज पहाड़ी की बात चल रहे हमारे प्रकाश तिवारी जी ने शुरू करी, तो एक पहाड़े की कविता में हम सब साल भर में जो तू त्यार त्योहार होनी उनको हल्का हल्के लिख दे और वहाँ रौनक को वर्णन कर रहा हूँ। ध्यान सुनिए। एक शीर्षक से पहाड़े की पीठ में मेरा आहारे पहाड़ा, क्या कविता शीर्षक से आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा, उत्तरांचल मुलुको त्यार त्योहारा, उत्तरांचल मुलुको त्यार त्योहारा। तो उन दिनों उत्तरांचल से हम उत्तराखंड बाद में हो, तो उत्तरांचल लिखी जाऊँ। जैता का महीना 9 वर्षे झनकारा, जैता का महीना 9 वर्षे झनकारा, संवत्सर के नामक पड़ू पड़ू, संवत्सर के नामक बतुनी पताड़ा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। चिलगुआरी का मैत बटी भिटोई भरमारा, चिलगुआरी का मैत बटी भिटोई भरमारा, फूल दही चम्मा दही नला की पुकारा, छपेरी झोड़ा चाचरी गीतों की बयारा, पैसा का मेहर तेरी है जो जय जयकारा, पैसा का मेहर तेरी है जो जय जयकारा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। जेठक मेहणा तू सब अड़ में जट से कुनी, जेठक मेहणा तू सब मेहणू जट से कुनी, मेहणू है जट से कुने, सूरज के यो मेहण में नजदीक लू छे कुनी, सूरज की यो मेहण में नजदीक लू छे, भाबर पर यो मेहण घामुक थपेड़ लागनी थपेड़ा, भाबर पर यो मेहण घामुक थपेड़ा, पहाड़ मनोनी सब गंगा दे सारा, पहाड़ मनोनी सब गंगा दे सारा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। मेहण आषाढ़ में जी उद्योग का तहाड़ा, मेहण आषाढ़ में उद्योग का तहाड़ा, क्षीर सागर सहरानी जी श्री हरि दौड़ा, क्षीर सागर सहरानी जी श्री हरि दौड़ा, 16 मेहण सबूर हरिपट है जा, बोई काटी हरियाऊ फरम धरी जा, बोई काटी हरियाऊ फरम धरी जा, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। श्रावण कम न भादो कम, श्रावण कम न भादो कम, कहावत या कुनी, भादो का भादवा पितरों को न होनी, अशोजा में मेहण में जी सोल सराद होनी, अशोजा मेहण में जी सोल सराद होनी, अतृप्त पितर लोग उन दिनों धरती में होनी, उन दिनों धरती में होनी, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। कहावत से अशोजे असोज लारा कुनी, कहावत से अशोजे असोज लारा कुनी, दौड़ घा काटण में श्रेणी व्यस्त रोनी, वे मानुष दे बलदूल, वे मानुष दे बंदूल बलदूल, वे लुटा लगुनी, ब्याह पड़ी नंदिन के रामलील देखोनी, ब्याह पड़ी नंदिन के रामलील देखोनी, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। कार्तिका महण कुनी रामजू घर होनी, कार्तिका महण कुनी रामजू घर होनी, डॉडड़ी खुशी मजी सबे दीबात जगुनी, घर व बाजारों कणी सब जन सजुनी, तो दीपू त्योहारे कणी भगवाईले कुनी, तो दीपू त्योहार के, दीपू त्योहार के भगवाईले कुनी, आहारे पहाड़ा, आहारे पहाड़ा। मंगशीर ब्याह प्रबंधु लगन जानी, मंगशीर ब्याह प्रबंधु लगन है जानी, ठंड है जा जड़क बारी हाथ खुट थरथरे जानी, ठंड है जा जड़ा बारी हाथ खुट थरथरे जानी, सूर्य जब ते इन दिनों जल्दी भाग जानी, सूर्य जब ते इन दिनों जल्दी भाग जानी, द्या पडी नना ठुला टुप्प शेजानी, आहारे पहाडा आहारे पहाडा। उषा का मेहणा कोणी काव मेहणे उनी, उषा का मेहणा कणी काव मेहण कोणी, कोई मशाण पूजनी कोई जागर लगुनी, बहुत ठंड मेहणे जो सब अड़े रुनी, बहुत ठंड मेहन सब अड़े रुनी, घेर सगट में भट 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 भूटी मुकुनी, आहारे पहाड़ा आहारे पहाड़ा। माघा का मेहणा सूरज उत्तरायण है जा, माघा का मेहणा सूरज उत्तरायण है जा, देखने त्यार उत्तरायण है जा। भूगुती भराई खानी कावा के खाओनी, बामणों के भेंट दक्षिण खिचड़ी चढ़ूनी, आहारे पहाड़ा आहारे पहाड़ा। फागुड़ा मेहण डावा नहीं पात होनी, फागुड़ा मेहणा डावा नहीं पात होनी, गोनू गोनू होलिन में तन मन रंगुनी, गोनू गोनू होलिन में तन मन रंगुनी, होली रंग में रंगे फागुण उड़ के जा, होली रंग में रंगे फागुण उड़ के जा। माठू माठ प्यारी प्यारी ऋतु ग्रीष्म ऋतु है जा, माठू माठ प्यारी प्यारी ग्रीष्म ऋतु है जा। You ऋतु you त्योहार उन्हें जाने रूनी, you ऋतु you त्योहार उन्हें जाने रूनी, धरती आकाश नदी अपन ठोर रूनी, हर प्राणी हसमुख पुराण है जैसे, हर प्राणी हसमुख पुराण है जैसे, मन क्यों न की बर्बाद याद रह जैसे, मन क्यों न की बात न की बात याद रह जैसे, अरे पहाड़ा अरे पहाड़ा। बहुत बहुत धन्यवाद साहब। वाह, बहुत सुंदर कविता जी, बहुत सुंदर, बहुत बहुत मार्मिक और बिल्कुल यथार्थ परक रचना। और हर महीने में को त्योहार हो चाहे बैसाख बटी को फागुन तक हर त्योहार हो याद दिवा दे। और मैं सबसे ठुल बात जो आज लगभग वो विलुप्त होगा समझो, वो वाला जो भट गुटबेर खसी पहली हम जाड़ों दिनों में भट गुटबेर खसी वास्तव में ब्याह और कुएड़ कात खुशी खूब आण कात खुशी वो समय यार भाई बंद बजी जो पहाड़ जो आइले उसे करनी, एक बार हम झाड़ू में गई मैंने फिर भट गई परे मेरे बात से भट गुटबेर खाई, बहुत आनंद हुआ साहब, धन्यवाद। और लेकिन आप धीरे धीरे आप नई पीढ़ी नहीं जानन के भट गुटबेर खाची वो तो पौष्टिक होची। और देखो ये हमार बढ़िया बाजार की चीजें जरूरत नहीं पड़ती, आज सब फास्ट फूड और उमन हगे नंतिन बहुत सुंदर। और यह क्रम का अगिल बढ़ाते हुए मैं आदरणीय पंजी को सादर आमंत्रित करनु कबूतरी देवी जी द्वि पंक गीत दगे। पहाड़ा ठंडो पानी सोनी कटी मीठी बाणी, पहाड़ा ठंडो पानी सोनी कटी मीठी बाणी, छोड़नी नी लागनी ओ हो, छोड़नी नी लागनी। पहाड़ में हिमालया वा देवतारोनी, पहाड़ में हिमालया वा देवतारोनी, देवी देवा वासे करनी देवा भूमि कोनी, देवी देवा वासे करनी देवा भूमि कोनी, देवा भूमि छोड़ी रे जाने नी लागनी, छोड़नी नी लागनी, हाय हाय छोड़नी नी लागनी। पंजी स्वागत छो। धन्यवाद बहुत बहुत। अब मैं एक बोट छंद जो एक नई कायिक छंद ने खोज कर रखी मैं एक बोट छंद से जो एक आकृति बोट जैसु और मैं टूक में कम मात्रा फिर ज्यादा मात्रा फिर बीच में ज्यादा मात्रा फिर तल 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 हूँ फिर कम मात्रा, तो ये इसमें वो बोट छंद से ये कायिक छंद काया आधार पर। ईजा तू उतवी छे जेल जन्मायूं कष्टेल पाल्यूं कभे जब रोयूं ट्वील काखले लगायूं। आवाज होने चाहिए। कैमरा ऑन करो, कैमरा शकल नहीं दिख रही। बिल्कुल आवाज आ रही, सूरत नहीं दिख रही है। हाँ सूरत तो इसलिए नहीं दिखेगी, मैंने ये मेल से निकाल रखी है ना इसी में। चलिए चलिए स्वागत है। तो ईजा तू उतवी छे जेल जन्मायूं कष्टेल पाल्यूं कभे जब रोयूं ट्वील काखले लगायूं, त्यार आंख में मिशे आंख तू मैं बधुनी रही आस, छात में भरी छ अपार तेर दुनी भरी प्यार, निर्दोष निष्कलंक तू ममता गंग, तू ही छे ब्रह्म, तू ही छे ज्ञान, तू ही सम्मान, तू ही ईमान, तू ही छे वेद, तू ही पुराण, सार ब्रह्मांड तुए में समाई, तू जन्मुनी, तू पाकणी, तू दुख हरणी, तुए बारंबार प्रणाम। तो ईजा ये छु एक फिर ईजा नर ऊण पर याद तो is खत्म है गई थी। तो वहाँ जब मैं छु बाहर दिनांतर में मैं लिए रचना लिखी तो इस दौरान मेरे बहुत ज्यादा लगाव छे पहली बेटी। तेर काखी भो काखी रही हूँ, तेर उम्र बढ़नी रहे मैं उतुके रही हूँ, जो त्योर त्याग में के पैद करण बात छी उन नंछना ले छी जवान छना ले छी, मैं बुढ़ीना विजान बढ़ते जानियूं, तेर माई और त्याग से पानियूं, तिल के चाह हमन बठी बस प्यार दुई आंखर प्यारा बदल जन्मों का आशीर्वाद, यस करूं उस करूं मैं रही मैं त्याग लीजी और त्योर पंछी ले गो पिजड़ छोड़ी, घर ढूंढण में रही त्याग लीजी तू कभे न बदलनी घर ले गई, इजा तू न ले गजा तू कैची सुखल रहा म्यार विजान आजले चानी रहे, मैं कह लागणो मैं सब कुछ हरा है, निस्वार्थ निर्चैन प्यार निरे तो के रे, आजले इजा तू मैं कह भूलिए जन तू निजा के रूप में ले उनी कन, मुख में एक बोट में मुख में एक बोट या भीड़ में बैठनी उनी है तू पक्षी बड़ी मुखाक सामुनी, तू मैं कह मैं तो के चाहन्यू रोज यसी के चुपचाप प्यार दगे मिलन्यू, या फिर भयावक झोंक बड़ी उनी म्यार कर्ज में दुखी आंग के मलासनी, शायद यसी के म्यार मन में पड़ी बोझ कुछ हल्क है सकल योई रही सोच, या हल्की चोट पटक में के लागनी रहो। अब ये मैं एक बड़ी बात छे, चोट पटक लगन में इजा कोई जा हूं मुख बटी तो ये बात छे, या हल्की चोट पटक में के लागनी रहो ताकि त्योर नाम मुख में है जाओ। आवाज उड़े में बिल्कुल बिल्कुल आ रही है। चलो ठीक है। या तू फिर भयावक झोंक बड़ूनी, हाँ, या कभे आग भुरभुरे बेर अपुण याद दिलये इजा कसी न कसी के उनी रहे, तू नाराज छे सामने में न ऊंचानी न आया तो मूछ बड़ बेर अधरात पन खुशुक के आया, त्योर बांध धरी राखुल, त्योर बांध धरी राखुल तू जरूर आया आली, अपुण हिस्स ले अपुण हुणे जणाई कर आली, या तू या फिर दूर आकाश में तार बन दिखीणे सांस पड़ी अन्यार रहते ही झटपट आया ताकि ब्याल द्यू जगह तेर आरती कर सकूं और तेर याद कर नींद में त्यारे शूण देखूं। इजा मैं अबूणी जैस मैं कह एजलिन इजा रिसानी रिसया जन माफ कर दिया, मैं अबगुण के जैसी निभा आजले निभाया, तू आली ने मैं चाहिए रूल त्योर सामान कमर में धरिए छ म्यार आंखन में पानी भरिए छ, त्योर सामान कमर में धरिए छ म्यार आंखन में पानी भरिए छ, तू कुछ देख सुनी कुछ देख कुछ सोची मन लटपटी रहो, याद ने ठपक लागते ही आंखन में बरसणो, इजा हाँ यैसी ऊंची हुणो होल यो दुनी में, जैसे ऊंची हुणो होल यो दुनी में माई ममता बस यसी के रोनी भय इजा हम सोचण में रह गया त्याली जी, तू यो सोच है बहुत आगे निकल गई, तेर देह न है सांस न है बाज न है हमल बलूनी तेर वो आवाज न है, फिर ले विदेह तू सामूल में छे बिन हाथना थामणी ले छे, घूम फिर में के फिर पछिल ले जानो, घूम फिर में के फिर पछिल ले जानो, इजा तेरी याद में के यसी रिटूणे, इजा जन्म दिनांक बदाल तेके मैं के नहीं दी सकनी, त्यार कर्ज के मैं 100 जन्म में ले नहीं तार सकनी, आंख पीछे कान पीछे सब इंद्री ची प्राण पीछी सब कर्म पीछी धर्म पीछी, सारी दुनिया मर्म तुई छी, वास तुई छी, श्वास तुई छी, सार व्रत उपवास तुई छी, दुनिया भरिक लाड़ तुई छी, म्यार दुख दर्द ने डाल तुई छी, तेरे बले ल्यून कुछी लिने गई, आंचौ बे आशीष ले दिने गई, ताल धरती मल धरती और आकाश, तेर ममता समुद्र की धरती की आकाश, म्यार पेट भरी में भरिए चितूची, म्यार पणी में अपुके पड़िए चितूची, खान पीण चुल चौक खेत पात पील नी देख कबे दिन रात, झाड़ पात लकड़ पताड़ सोण सुतर, जड़े नी हुण दीची कब गची भेर भीतर, इजा तू द्यूची चुपचाप जलने रही, इजा तू द्यूची जी चुपचाप जलने रही, म्यार बाटन के उजावेल भरने रही, तू बात छी धीरे धीरे काव पड़ने रही, तू बात छी धीरे धीरे काव पड़ने रही, अस्ती रात अनार मसाण दगल लड़ने रही, पील हमन हमारन लीजी आपणपन जलाए दे, तुम तुईल आप हमार लीजी आपणपन जलाए दे, घर बनोना लीजी आपण आंग गलाए दे, तू नदी छे बिन रुकी बगने रोली, तू वृक्ष छी तू साधु छी परोपकारी ले रोली, तू वृक्ष छी साधु छी परोपकारी ले रोली। धन्यवाद बहुत बहुत। बहुत सुंदर रचना पंजी, या तू दी छे हमार बाटमो जाव करना रे, बहुत बढ़िया रचना। और लगभग मतलब जो वास्तव में जब ये जन्य होनी मैं बाप नहीं एक बात याद है, हर छोटी छोटी चीज नन नन बात ले याद है, तुम सब भी हमारे समय रखी। बहुत सुंदर रचना तुम्हारे, तुमको साधुवाद, बहुत बढ़िया। और यह धन्यवाद पंजी, एक बिल्कुल पूरा अगाध प्रेम अपन तरफ दर्शा ईजा लीजी, मैं तुमको बहुत बहुत धन्यवाद दिनू, आनंद कर दे याद पुणे हमने उसे सोच लेकिन तुम तो कमाल कर दे, तो सब जो जो हमारे भीतर में या जो तुम्हारे भीतर में से सब उद्गार बाहर निकाल रखो। ये जब ईज खत्म है, मैं वहाँ नोएडा में खत्म बैठी हूँ, दाजी वहाँ जायर थी, तो वहाँ बेड पर खाली समय बहुत सी बिल्कुल हुई जो ईज में ननसरा बैठी बाद में तक हमारे दगड़ बहुत मेरे दगड़ तो बहुत लगाव थी, मैं आंग में ले कमजोर छू उसके लिए थोड़ा, तो वो मेरे दगड़ बहुत लगाव थी भी, तो वही अच्छी यथार्थ जो निकल फिर आई हुई थी। बिल्कुल लगभग सब जीवन में ये जगह तसा घटना घटे और तसा मेल मिलाप तसा प्यार हो बिल्कुल सब का इस जगह। हमारे बीच में आदरणीय डॉक्टर कालाकोटी जी उपस्थित गए। कालाकोटी जी स्वागत छो, अभिनंदन छो आप उपस्थिति में तुम्हार, और लगनो तुम जा एक नई रंगत जा पटल में तुम्हारी उपस्थिति में, तो यह क्रम का आगे बढ़ो। मैं आदरणीय जय हो आपकी। तो ललित तिवारी जी का सादर आमंत्रण करनो, यो मथुरा दत्त अंडोला जी द्वि पंक्तियों तक है। चौमास पर इन्होंने कछुआ ने किताब से लिख रखो, चौमासी के पानी मथुरा जी अंडोला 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 छे ने, अच्छा अच्छा हाँ मथुरा अंडोला जी ये वहाँ छी पन्नो इंटर कॉलेज में छी हो। अच्छा हाँ एक अंडोला जी जो एक तो खत्म है जी वही छे नहीं हो या ये दूसरा सन पत्तो नाम जब वहाँ छी ना तब मौका मिले तो उन्होंने किताब दे रखी। अच्छा तो दूसरा है और ये दूसरा छन, तो ये नो लिख रखो चौमासी पानी सणमण सोना धाने की रोपाई अषाढ़ में हेणा, चौमासी पानी सणमण सोना धाने की रोपाई अषाढ़ में हेणा, खेतों का कचार लथपथ छना भूखान बलदा चरनी सेना, खेतों का कचार लथपथ छना भूखान बल्दी चरनी सेना। तो तिवारी जी स्वागत छो। नमस्कार सर। मंच पर उपस्थित शब्दों में प्रणाम। आज अल्लाह थोड़ी देर पहले दिन में एक पिक्चर देखण जी शराब जो है ऊपर जी कविता लिख रखी है, मेरे शराब जो है मेरे शराब जावे भूला ओ रोज पीवे आयो, मेरे शराब जावे भूला ओ रोज पीवे आयो, ठेका देखी मुड़ी गोचो भूली गोचो घर बाटो, ठेका देखी मुड़ी गोचो भूली गोचो घर बाटो, मेरे शराबी जावे भूला ओ रोज पीवे आयो, जेब भरीनी पैसुल जेब भरीनी पैसुल उधार लिखे म्यर खातो, जेब भरी पैसों ले उधार लिखे म्यर खातो, म्यर शराबी जवे भूला ऊ रोज पीबे आयो। छो चेली बाटी जागी रुचो, रात भरी जागी जागी उबाटा, शराबी गिलास गिणे भूला, भूली गोचो आपण भागा, शराबी गिलास गिणे भूला, भूली गोचो आपण भागा, म्यर शराबी जमे भूला ओ रोज पीबे आयो। भात थाली में ठंडो भूला दारू गरम चैला, भात थाली में ठंडो दारू गरम चैला, रोटी सूखी गई सारी बोतल भूला बोतल चमकत रोला, रोटी सूखी गई सारी भूला बोतल चमकत रोला, म्यर शराबी भूला वो रोज पीबे आयो। डगमग चाल चले, डगमग चाल चले, छम्बशयु बतियात कोला, गई बखरी हसे आपणो नेता बबात म्यर कोला, म्यर शराबी जवे भूला ऊ रोज पीबे आयो। सासू कहे हे राम ससुर हसी दबात चैला, पड़ोसी खिड़की खोली तमाशो देखो शराबी को होला, म्यर शराबी जवे भूला रोज पीबे आयो। रत उठी पछतौला, रत उठी पछताला, अब नी पीऊं कहबे म्यर छैला, व्याकुल होनी फेरी ठेका पूजी बेजी म्यर घर टोला, व्याकुली होनी फिर ठेका पूजी म्यर घर टोला, म्यर शराबी जमे भूला रोज पीबे आयो। चेली चेली रोई परेशान भूला घर बर्बाद कर मेरा, म्यर शराबी जमे भूला रोज पीबे आयो, म्यर शराबी जमे भूला वो रोज पीबे आयो। धन्यवाद। बहुत बढ़िया। अगर जमे घर जमे शराब दे रहे हो, शराब दे रहे हो तो फिर वो ही सारा हाल खराब होने रहो बिल्कुल। बहुत बढ़िया रचना नोएर। और यह क्रम का गिल बढ़ाते हुए मैं शेरदा अनपढ़ दो लाइनों जगह आदरणीय अपन कलाकोटी जी को सादर आमंत्रित करनो। भरिया रोला गाल गध्यारा हरिया डाना काना, भरिया रोला गाल गध्यारा हरिया डाना काना, धुर जंगला भय बैणियो तुम काटिया झना, धुर जंगला भय बैणियो तुम काटिया झना, झन काटिया खुट सलामा झन काटिया झना। तो पर्यावरण पर उनरी कविता छे एक। तो कलाकोटी जी सादर आमंत्रित छा। धन्यवाद दिनेश पांडे जी, पटेल हमारे वरिष्ठ साहित्यकार हसमुख जी, मोहन जोशी जी, निर्मल पंत जी और ललित तिवारी जी जालंधर वाले, और सबको नमन करते हुए अभी ललित तिवारी जी कुछ दिन बच्चों के साथ साली समझे सारे कुंबा लेके आए थे पहाड़ में, अब चले गए हैं। तो गरुड़ वाल के को नहीं देखो इंदगा सुन ले बाबा। गर्मी नहगे रो नकल नहगे, कोई सहरा कोई बाबरा नहगे। साई समझो इधर नहगे बाबा अपन नहगे जालंधर शहर में तो है। प्याज का कट्टा लहसुन का गुंडा, बेड़ती मोला का फल का फोटो का झुंडा। ये ललित तिवारी जी हैं। फिर उलो सजो में कई गई, काकड़ी पीना लुका पचा धरी दिया कई गई। 4 दिन का बढ़ गई गोपना चहल पहला, कच्ची सड़क पन दौड़ाई गाड़ियों का धूला। कुछ हम कैसी कह गई, कुछ पूछ की गई। आलू को थे चोवा अलोण का झोई बनाना। उनुल सिकै रीला बलोना बलग बनाना। अब शहरों में तो ब्लॉक बनाना ही रह गया, तो वो पहाड़ों में बीमारी लगा गए ललित तिवारी जी हैं। आलू का थेचुआ आलण का झोई बनाना। उनल सिखारे उनल सिखारिल बलोग बलाना। अपनी मजबूरी समझ गई, तुम तो खेती बड़ी हुई का फायदा बता गई। अपना कुछ नहीं करना है, यहाँ तुम करोगे रे सब। अच्छी पुंदरी तैयार रखना हमारे। धन्यवाद, इतना ही है आज के। बिल्कुल, आ तुम जो शहर में रह गए वो गाँव में देर कोनी तुम अपन थोड़ा ये तो तुम यथार्थ का है, ये तो तुम यथार्थ का है। तसा काय रच्या वापस जाण बघत। अच्छा, वो तो सही ऐसे ही बात रहा। है, बिल्कुल। हाँ बिल्कुल बिल्कुल सही बात सु। यो बार पहाड़ में वे मील रील बहुत शुरू करीन, पहली मेरे एकले सब्सक्राइबर नहीं थी यार, 2400 सब्सक्राइबर है। अरे क्या बात, वाह। नंतर मीने रील नहीं बनाई है कभी ना, पहाड़ में रील बहुत शुरू करीन। चलो जय हो तुम्हें। तो हमारे बीच में खिलानंद जी से शायद नहीं लेफ्ट आ गई, कोई बात ना। हाँ, कलजुगा तेरी जय हो। जो बंशीधर पाठक जिज्ञासु जी कोनी, कलजुगा तेरी जय, जहाँ हम चौड़ भया वहाँ तो तानी गए, जहाँ हम चौड़ भया वहाँ तो तानी गए, जहाँ हम मिटी गया वहाँ तो बनी गए, हारी गया जहाँ हम जीत वहाँ तेरी भय, कलजुगा तेरी जय भय। जहाँ हम प्यार चाची वहाँ तो बैर लाए, जहाँ हम साख चाची वहाँ तो गैर लाए, जो हमूल बनूण चाहे, जो हमूल बनूण चाहे से तुईल दी बगे, जो हमूल बनूण चाहे बगे, कलजुगा तेरी जय, कलजुगा तेरी जय। तो यह क्रम का अगले बढ़ाते हुए अपन संयोजक महोदय आदरणीय जोईजू पास जानू और वो समापन लग रहा और सुंदर से अपन कोई रचना ला सुनाल। उनार गीत ला बहुत धरुनी और उनार कंठ ला बढ़िया छो, तो बहुत आनंद हो। और कृपाल शीला जी ला हमारे बीच उपस्थित है गई। शीला जी कुमाऊनी कार्यक्रम चल रहा बहुत स्वागत के अगर शीला जी। तुम्हारे पास छो तो बुलाओ बुलाओ, स्वागत स्वागत छो। प्रणाम। अंतिम रचनाकार रूप में तुम छाप। माइक खोलो, माइक। नमस्कार सबों के, और एक कुमाऊनी गीत अब तक पहुंचाऊं। यह दिन की पवित्र भूमि कुमो गढ़वाला, ये देवों की पवित्र भूमि कुमो गढ़वाला, यो देवों की पवित्र भूमि कुमो गढ़वाला, चांदी जैसे चमकी रोनी या हिमाला, या का हिमाला, गंगोत्री यमुनोत्री बदरी केदारे, गंगोत्री यमुनोत्री बदरी केदारे, बरसल में हरी द्वारे, हरी द्वारे, हरी हरी द्वार, इत्र ऋषि मुनि गढ़वाल, चांदी जैसे चमकी रोनी, चांदी जैसे चमकी रोनी, यहाँ का हिमाल, यहाँ का हिमाल। धन्यवाद। बहुत सुंदर रचना और बहुत सुंदर तुम जो गवे सुना हुआ। और शीला जी बहुत सुंदर रचना और यह थोड़ा हाँ शीला जी बहुत बढ़िया रचना थी। ये नेट गड़बड़ी पड़ो तो दोबारा एक भी लाइन अगर गदेला तो ठीक रहो, एक आध लाइन और गा दियो या फिर दोहार दिन सुना देला, ये रिकॉर्डिंग नहीं आ पाए ना वो वाले एक लाइन बाद नहीं आ पाए। अंत में जो है समापन और ले जाऊंगा। शीला जी बहुत परिचित है, दोबारा बहुत सुना लगा है, एक आध लाइन और सुना दो मैं। चलो ठीक ठीक स्वागत। मीठियां बुलानी लोग मीठियां की बोली, मीठियां बुलानी लोग मीठियां की बोली, कतु प्यारक बुलाने लगो, कतु प्यारक बुलाने लगो, जस मिसीरी छिघोली, जस मिसीरी छिघोली। रूढ़ियन चौमास में जी मौसम रोच साफ, रूढ़ियन चौमास में जी मौसम रोच साफ, सूरज चम चमकी रोच, सूरज चम चमकी रोच, लागी छे ताप, भरी लागी छे ताप, हरी भरी जंगव का हरी भरी सारे, किलमड़ फौरसिला, किलमड़ फौरसिला, फल फूलो बहारे, फल फूलो बहारे, यो देवों की पवित्र भूमि गढ़वाला, देवों की पवित्र भूमि गढ़वाला, चांदी जैसे चमकी रोनी, चांदी जैसे चमकी रोनी, यहाँ का हिमालय, यहाँ का हिमालय। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर रचना आदरणीय, क्या बात, वाह। राजा कार्यक्रम में सबों सुंदर प्रस्तुति लीजिए, मैं आभार व्यक्त करना और विशेष आभार आदरणीय दिनेश पांडे जी और जुड़ी जालंधर पर ललित तिवारी जी, अलमाड़बटी डॉक्टर निर्मल पंत जी और आदरणीय दिनेश पांडे जी, हमारे दिल्ली बटी वरिष्ठ साहित्यकार गिरीश चंद्र बिष्ट जी, डॉक्टर BS Kalakoti जी हल्द्वानी बटी और बासोट भिकियासैंण बटी आदरणीय कृपाल शीला जी और प्रकाश तिवारी जी ले जोड़ा छी हल्द्वानी बटी। सभी लोगों को मैं धन्यवाद करना, प्रणाम करना, सुंदर प्रस्तुति लीजिए के लिए समय है वो एक कुछ पंक्ति या सन की एक गज़ल सुनो ना और ये पंक्ति सुनो ना। एक छन हम एक छिया, एक छन हम एक छिया, दे देई में जगनी दिया, और तन अलग सन भले ही हमारा मन एक सु एक हिया, और देशक संकटों की घड़ी में एकजुट हम सदा देख लिया। कह रहीम प्रकट राम छन, कह मरियम और माता सिया, और कर्म वीरो नमन छु तमुको, धन्य छा तुम जुग जुग जिया, और राष्ट्र हॉल शक्तिशाली दिन दिन रहा सब सदा एक बटिया, और प्रेम और सत्य सेवा में मोहन केले हो कभे नहीं हटिया। एक सन हम एक छिया, दे दे मैं जगनी दिया। आओ ये गज़ल सुनो नो कुमाऊनी में वी बोल छन की ढूंढण रही, ये शीर्षक छु। यह बोल छन की ही में गंगलोड़ जा छुटण नहीं, ही में हृदय में गंगलोड़ जा छुटण रही, और मैस अब मैस कन लुटण रही। कुल स्वार्थ की अनुभवी चल और रिश्ते नात बोट जा टूटण रही, और फांग बतकों की चारी श्वेणों में और गना घुघुतों की चारी उड़न रही, और रात ब्योजे जानी हुमणों की चारी, और दिन में पल्लो गा का शीतण रही, और जिंदगी भीजस पड़ी पड़ी रह गई, लोग भूख शेरों जा लुसण रही। यह पड़म पेश में अनमनी जस रहो, वो लोग कहाँ छन जो यहाँ ढूंढण रही, वो लोग कहाँ छन जो यहाँ पूछण रही, और काछु मनख्यो दया धर्म मोहना तुमले ढुनिया और मिले ढूंढण रही, हिमे गंगलोड़ जास छुटण रही। हिमे गंगलोड़ जस छुटण रही, हिमे गंगलोड़ जस छुटण रही। मैस अब मैस के लुटण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। कुल स्वार्थ की अनभुई चली रे, कुल स्वार्थ की अनभुई चली रे। रिश्त नात बोट जस टूटण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। फांक बतकों की चारी श्वेणों में, घना घुघतों का जस उड़न रही। हिम क्या बात है, क्या बात है। गंगलोड़ जस छुटण रही। रात ब्योजे जानी हुमणो चारी। अब नई पीढ़ी रात भर ब्योजे रोने और दिन में सी जानी, बिल्कुल यार बहुत देर में उठने वाली तो की चारी। तो ये छू कि बिल्कुल बिल्कुल सब घरन में भी बात छू। हाँ, रात ब्योजे जानी हुमणो चारी, दिन में पल्लो शीतण रही। हिम गंगलोड़ जस छुटण रही। जिंदगी भी जस पड़ी पड़ी रह गे, जिंदगी भी जसी पड़ी पड़ी रह गे। लोग भूख शेरों जस लुछण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। यो पड़म पेश में अनमनी जस रयो, यो पड़म पेश में अनमनी जस रयो। लोग काछन जो यहाँ पूछण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। काछु मन ख्यो दया धर्म मोहना, काछु मन ख्यो दया धर्म मोहना। तुमले ढूनिया मिले ढूंढण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। मैस अब मैछ के लुटण रही, हिम गंगलोड़ जस छुटण रही। धन्यवाद, आभार आप सबका। और बहुत सुंदर मोहन जी। धन्यवाद कालाकोटी जी। और आप आशीर्वाद दे देला। ये कौस आज कार्यक्रम रही पर थोड़ा टिप्पणी कर ला और आदरणीय हसमुख जी एक चुटकुला सुना के समापन हो दिया। सबको धन्यवाद, विशेष आभार दिनेश पांडे जी। जय हो। धन्यवाद मोहन जी। आज मैं तो बाट बटे आ रही हूँ, मैं जा रहा हूँ तो दिन आरएसएस हम लग रहा कैंप इतनी लांबा चौड़पन तो अल्लाह आए मतलब चलो मुलाकात कर लेना पटल पर जदुले टाइम छो और बहुत सुंदर आजकल यो देश में कदू किस्मक चल रहा कामकाज। और मैं पहले तो सुनना आज ललित तिवारी जी ना नंबर और उन्हें जो सोना परोटी अपन और बाद मेरा नंबर है। पहाड़ में बहुत लोग आ रहे हैं अलबेर गर्मियों में, आप केवल मौसमी पक्षी सुनो थोड़ा दिन आए घर बंदे बता जनी यस करो उस करो, बागवानी बहुत स्कोप छो, खेतबाड़ी बहुत स्कोप छो, मडुआ छो, झंगोरा स्कोप छो, खुद में हाथ में माट लगना है। तो फिर पहाड़ वाले बने उन्होंने भाई बंदे बने तो ज्ञान सिखाने लीजिए जाना है यहाँ का बेर, हाँ? ये सब आजकल पहाड़ में। तो उपदेश पहाड़ की स्थिति खराब छो पलायनल, तो यो तिवारी जी का बेस लिबे योले आना चाहिए हल्द्वानी तक आई का गरुड़ बंद गया नहीं गया योले योले मौसमी पक्षी छना। तो पहाड़ किसे यशस्व आप तो बहुत तो मैं थोड़ा याद आया मेरे को ये लिख लो बाद मोहन जोशी जी ने बहुत सुंदर गजल सुना आज, बहुत बढ़िया उत्तम बिल्कुल मोहन जोशी जी और कुमाऊनी में बिल्कुल एकदम बहुत बढ़िया। और हसमुख जी हमेशा एवरग्रीन से, डॉक्टर निर्मल पंचनल जरूर सुना उन्होंने बहुत बढ़िया उधर अदाकारी छो, बहुत बहुत सबन बहुत बढ़िया रचना सुना आज और बहुत बहुत धन्यवाद। और अगल का अब हसमुख जी का आमंत्रित करो जोशी जी। जी बहुत आभार आदरणीय डॉक्टर कालाकोटी जी और मैं हसमुख जी को प्रणाम करते हुए उनको निवेदन करूंगी एक चुटकुला जरूर सुनाला और समापन करला। स्वागत। बहुत बहुत धन्यवाद मोहन जी। कालाकोटी जी तुमको नमस्कार करना हो, बहुत देर बाद सा जाग रहे बच रहे हैं खूब रोज हो रहे हैं। एक चरता पोस्ट ऑफिस में पोस्ट ऑफिस जाना पोस्टर तरफ। नमस्कार साहब नमस्कार, मैं मेरा नाम चंद्रनाथ पांडे से लोग भी पहला चरता कोनी मेरे घर में पत्र जथा खाने के होने जितेंद्र बेटी घर नहीं आ रही, जरा एक रिपोर्ट दर्ज कर दियो था उसी के बहुत दे रहेगी महाराज 3 दिन रहेगी। तो पोस्ट मास्टर को अरे बाप साहब क्या पोस्ट ऑफिस यार क्या पुलिस स्टेशन नहीं से पत्र का साल बेगू में देनी है गुस्से में आएगा पोस्ट मास्टर। अरे साहब सॉरी यार सॉरी माफ करिया, मैं यार खुशी के मारी ये तो पगली गई ने कि जल्दीबाजी में कथा जो कहे को हैगी गलती माफ करिया यार, पोस्ट मास्टर ने बहुत गलती माफ कर दिया। खुशी बाजी पगली गई। बहुत सुंदर आदरणीय जवाब की। चलो तो सबों प्रणाम कहते हुए कोनो शुभरात्रि, जय हिंद, जय उत्तराखंड, जय कुमाऊनी। भगवान चतुर्थ भाग में आपको सबको आशीर्वाद मिलल यह कामनाओं सहित कोनो जय हिंद।